सिंध जहिड़ा पिरी साह जे सिलसिलनि जो सफ़र तो लॻी। रूह जे राग में राहतनि जो मधर कोई सुर तो लॻी। इश्क तुंहिंजे अखियुनि जो हसीन ख्वाब आ, मुर्क तुंहिंजे वफ़ा जो खुलियल बाब आ। तूं नई नींह जे काइनातनि जो आ को कुंवारो किसो। हर वज़ाहत बणी आहे तुंहिंजो हिसो। तूं शब्बे ज़िंदगीअ जो शहर थो लॻी ऐं सुञी सांझ में ॼण त घर थो लॻी। ही उञूं मोहबतनि जूं मुसाफ़िर अखियूं तुंहिंजे ई प्यार ॾे पंध आणनि पयूं। हुसन तुंहिंजे अॻियां छा अंधेरा अथनि, हुसन तुंहिंजे अॻियां छा अंधेरा अथनि। जित सजदनि में झुकियल सवेरा हुजनि सरमदीअ जो कसम। रहज़नी रात में भी उजालो लॻी बांवरी बाख जो सूंह जे साख जो। तूं लिखियल शाह जो, तूं लिखियल शाह जो ॼण रिसालो लॻी तुंहिंजे हर हिकु अदा जे उफ़क़ मां। तुंहिंजे हर हिकु अदा जे उफ़क़ मां अञा दिल भरनि जा समय चंड उभरियो अचनि। महकंदड़ मौसमनि जो लॻी थो बदन। सोच जूं सरहदूं सारियूं तोते खुटनि जीअं तोखे चवां जिंद जहिड़ा पिरी सिंध जहिड़ा पिरी। जीअं तोखे चवां जिंद जहिड़ा पिरी सिंध जहिड़ा पिरी।